दरे मौला पे सर को झुकाना नहीं छोड़ा, हमने कभी महफूज ठिकाना नहीं छोड़ा। और खंजर की कमर तोड़ दी मिसम ने जुबां से, सूली पे भी हैदर का तराना नहीं छोड़ा। या सैयदा जे तुझे दरखा फेरात काफिर। जिन मुझे दोस्तन मोमनन की याद आए तो वह मुसागर पढ़ा था। या सैयदा जे तुझे दरखा फेरात काफिर। या सैयद जे तुझे दरखा फेरात काफिर। ही उधर छड़े जे बेके दरते वञात काफिर। या सैयदा जे तुझे दरखा फेरात काफिर। या सैयदा जे तुझे तवज्जो न्याज़े हुसैन। जिब्रील आहे नौकर खैरुन्निसा जे दर जो। जिब्रील आहे नौकर खैरुन्निसा जे दर जो। कह दर सां दुश्मनीअ में शामिल थिया त काफिर। या सैयदा जे तुझे दरखा फेरात काफिर। या सैयदा जे तुझे तन्हा छॾे नबीअ खे मैदान मां भॼी विया। तन्हा छॾे नबीअ खे मैदान मां भॼी विया। मुश्किल में बुज़दिलनि जो नालो वठा त काफिर। या सैयदा जे तुझे मौलाना शमीर अली साहब जिन पे इलाही देर सां आया आहिनि, मौला खेनि सलामतीअ सां आबाद शाद रखे। तवज्जो हुजे। ग़तीर में मुनाफ़िक बेमौत मारिजी विया। ग़तीर में मुनाफ़िक बेमौत मारिजी विया। हैदर जे दुश्मननि खे जियरो मञा त काफिर। लानत वसे पई हरदम हैदर जे मुनकरनि ते। लानत वसे पई हरदम हैदर जे मुनकरनि ते। हक़ जी छॾे हक़ीक़त दिल सां ठहां त काफिर। या सैयदा जे तुझे दरखा फेरात काफिर। या सैयदा जे तुझे दिल जा निकाह बातिल अब्बास जे अलम सां। दिल जा निकाह बातिल अब्बास जे अलम सां। मां जे अलम जो सिर तां सायो छॾिया त काफिर। या सैयदा जे तुझे अचा पियो साईं। कुछ अहिड़ियूं मिसराऊं जिन ते सभिनी खे कावर आहे। साईं मुरीद अली जा साईं न क़िबला अची वियो त पोइ त बसि 12 इमाम हक़ जा अल्लाह जे तरफ़ खां। 12 इमाम
शाह साईं साईं महबूब अली शाह साईं साईं सकलेन साईं सब जिते किथे मुझी निगाह पे पैसा भाई 12 इमाम हक जा अल्लाह जे तरफ खा सालिम थम की दो तेरू गड्या काफिर कुरान में आए यौम तबयज़ु वजूहुन व तस्वद्दु वजूहुन क़यामत के ॾींहुं हिकिड़नि जा मुंह रोशन हूंदा ॿियनि जा मुंह कारा हूंदा इमाम रज़ा अलैहिस्सलाम खां पुछो वियो मौला कारा मुंह कंहिंजा हूंदा पाण चऊं इमाम हुजे न इमाम सॾ आहे शबीर जी अज़ा जा दुश्मन आहिनि किरोड़े शबीर जी अज़ा जा सुल्तान बा शबीर जी अज़ा जा दुश्मन आहिनि किरोड़े मातम जे मुनकरनि जी फतवा मञात काफ़िर साईं नबी शाह साईं साईं अमीर हाँ की दे मिसरा खास करे मुझे सामू सिंध सादात जा सरदार बिठा साईं ज़ैनब जो शोहर इमरान जो पंहिंजूं ग़लतियूं पंहिंजूं कोताहियूं ॿियनि ते न मढ़ियूं त बहितर साईं ज़ैनब जो शोहर इमरान जो पोटो सैयद खे ग़ैर सैयद जे मां चवां त काफ़िर या सैयदा जे तुंहिंजे दर खां फेरा त काफ़िर या सैयदा जे तुंहिंजे ख़ालिक बणाई दुनिया आले नबीअ जे सदके ख़ालिक बणाई दुनिया आले नबीअ जे सदके खाई नमक हसन जो खाई नमक हुसैन जो पोइ जे गिराक काफ़िर शह सरकार जो फरमाना है पूरी ज़मीन साईं जे महर में अल्लाह परवरदिगार आलम अली अलैहिस्सलाम के तरफा पूरी ज़मीन ॾिनी मौला फरमाए तो जेको ज़मीन ते सैयदा जो दुश्मन रहे तो हराम पियो रहे हले पियो हराम पियो हले खाए पियो हराम पियो खाए खाईंदा सभु अलीअ जो आहिनि के ख़ुशि थी खाईंदा आहिनि के भौंकी सरकार इमाम जाफर सादिक अलैहिस्सलाम का के पूछो मौला तो जमीन में खाइन तो सभई था अली वारा भी खाइन था अली के न मञण वारा भी खाइन था अली के ज़ाहिर मञण वारा अली अली करण वारा ज़िक्र अली बुधी करण वारा ज़िक्र अली जी नछला शाद करण वारा ज़िक्र अली बर्पा करण वारा खाइन तो उहे भी पिया बंदिशन विझण वारा भी खाइन पिया मौला फरमाए तो फर्क है अली जी विला रखण वारा खाईंदा आहिनि तो वो रिज़्क़ उन्हनि जे लाइ इस्तग़फ़ार घुरंदो आहे ऐं न खाइण वारा खाईंदा आहिनि त इहो रिज़्क़ उन्हनि ते लानतूं कंदो अल्लाह अकबर
बस ना आखिरी शहर सा किबला चे तो जिब्राइल आयो जल्द खणी तवज्जो मुदे जिब्राइल आयो जल्द खणी हकीकत ना होतन बल्लिग मा उनजिल इलैक मिन रब्बिक नहीं पैगाम पिरन जेके परे व्याहनी पखड़ी जी मोटाए तिन मिड़न ये मनादी दे सभिन खे भले गजी अची सुनन गजी बीठा घोट भई चढ़ी पधरा पलाड़न खुमे का तीर ते अची गद थिया दिठो सारे काफले अखिन हथ वठी है तेरे करार जो चयो हिन पर हबीबन मन कुंत मौला हो फाज़ा अली मौला सुनो सारे काफले कलन अलियौम अकमलतु लकुम दीनकुम चयो खालिक खुश थी तन मुबारक मिली मुश्किल कुसाली थे किना मारना मलाकन पर बायो तनादल में काचे के बखन बखन कन दिल्ला छल बथा अब्दुल लतीफ चाहे लानतु लखाओ जन बुढ़ी छोन मरन पानी धुक धकन में जिंदाबाद किबला सैयद मोहम्मद जवाद शाह हुसैन साहब जन